जाना तारा लो कुत्ता के पोछ में केतनो तेल लगइब लेकिन उ सीधा ना होई। वैसे ही हाल बा भोजपुरी में कुछ यूट्यूबर के। एकनी के का कहल जाओ, मुंह में से तो कुछ और निकलता, लेकिन आई सब छोड़ी। आज एगो गाना आइल बा खेसारी भैया के, काफी ही बेहतरीन सॉन्ग बा जौना गाना के नाम हो दरदिया, जौन की बे म्यूजिक यूट्यूब चैनल से रिलीज कइल गइल बा। जौना के गाना के नाम हो दरदिया। एक राइटर बानी सोनू सरगम आरा और म्यूजिक से सजैले बानी आर्या शर्मा। यह गाना बहुत ही तेजी से वायरल हो रहल बा और बे म्यूजिक चैनल पर बे म्यूजिक चैनल पर ना बहुत ऐसा चैनल बा कि खेसारी लाल यादव 15-16 दिन से गाना नहीं रिलीज करत, तो कोनो घबराइला के जरूरी नहीं है। थोड़ा व्यूज कम जाई लेकिन बाद में फास्ट हो जाई। एगो और स्टार के आइल बा का नाम हो पावर तावर नाम हो, उनकरो गाना आइल बा। तो उनकर यूट्यूबर तनी कहनियो ना कुत्ता के पूंछ में कितनो भी घी लगावल जाई, तेल लगावल जाई तो सीधा ना हो, टेढ़े रही। उहे ओकनी के हाई बा। तो गाना के कंपेयर करत ना सो, तो गाना के कंपेयर अभी मत कर सो, 10 दिन बाद करियो सो कि केकर गाना कितना बाजल। आ ज्यादा भौकला के जरूरी नहीं है। तो खेसारी फैन से यही आग्रह है कि जाइए वे म्यूजिक चैनल पर और दरदिया सॉन्ग को इतना प्यार दीजिए कि टावर स्टार को दर्द हो जाए। तो वीडियो को यहीं ख़त्म करते हैं। वीडियो को दबाकर शेयर करें। धन्यवाद।